मेहरारू मिलल गाय, पवन सिंह के गाना आ धुरंधर भैया के गाना सजनवा। धुरंधर भैया के तो साइड हटा वालों, इनकरा बारे में बाद में बात हुई, लेकिन पवन सिंह के बारे में बात कल जाओ। पवन सिंह नंबर 1 पर ट्रेंडिंग करत रहन, ठीक बा। अब पूरा भारत में नंबर 1 पर बारन। का हो केने से कहाँ देख लो, कहाँ रिसर्च कर ले हमर दे। हम तारा लोग के बता भैया, देखो हम हरदमसी से न्यूज बनावनी, लेकिन सही न्यूज सब केहू के बतावल जरूरी बा। सबसे पहल का बात कि पवन सिंह ट्रेंडिंग करत रहन, लेकिन भारत में नंबर 1 केहू औरी बा, धुरंधर भैया ना। मर्द धुरंधर भैया के उतना एथी थोड़ी बा। हम तारा लोग के बताओ तनी वीडियो में बना रहलो। सबसे पहल का बात कि भैया रौरा पवन सिंह के गाना मेहरारू मिलल गाय इतना प्यार दुलार मिलता है, इतना प्यार दुलार मिलता है कि एकदम माने टॉप लेवल पर, हमने कौन के करा टॉप लेवल पर पहुंचालो, एकदम टॉप लेवल पर पहुंचल बा। ओकरो बारे में बात कर लिया, लेकिन नंबर 1 पर के बा ओकरो बारे में बात कर लिया। सबसे पहल के बात भैया मेहरारू मिलल गाय रौरा कैसन गाना लगुए, रिव्यू तो हमने बना चुकल बा, लेकिन एक बार और ही बताओ शॉर्ट में कि रौरा कैसन लगुए। सबसे पहले जितना लोग देखा था सबके प्रणाम बा। भैया बता दी कि मेहरारू मिलल गाय जब गाना हुए, जब हमने के ई गाना वाना सुनी सन, तो हमरा हम हकीकत कहते हैं, हमरा उम्मीद ना रहे जे इतना बड़ा गाना हुई, ठीक बा। इहो उम्मीद ना रहे जे लोग के ए ना पसंद आवे लगी बाद में, मतलब जे ई टाइप से ही बा। लेकिन देखो मेहरारू मिलल गाय जौन बा उ गाना बहुत लोग के प्यार मिलता, लिरिक्स भी बहुत कमाल के बा, इसमें तुकबंदी जौन बा वो बहुत कमाल के बनावल बा। आ ये बड़ा इहे हो कि धुरंधर भैया के पिछाड़ के आई बड़ा पवन सिंह नंबर 1 पर ट्रेंड करत रहन। देखिए म्यूजिक सेक्शन हो चाहे, सबसे पहले हम बता दी कि बहुत सारा न्यूज बनावे वाला लोग बा, जे कि पहले से न्यूज बना बना के रखले बा, पहले से कुछ करके रखले बा, ओकरा के ए बार डाले लो, यही से आगे पीछे हिसाब हो जाला। हाँ। ये बार 1 नंबर पर केहू और ट्रेंड कर रहल बा, केहू और 1 नंबर पर ना। ये बार 1 नंबर के भारत में 1 नंबर पर के बात करता नहीं कि भारत में 1 नंबर पर के बा ट्रेंडिंग सेक्शन में केहू हो, इसे मतलब नहीं कि भारत में एक जना अइलन, नाम हवे राजन सिंह मुकुट, आके कहता कि पूरा भारत में 1 नंबर पवन सिंह। भैया पवन सिंह तो बढ़ ही बढ़न, लेकिन ये बेरा 1 नंबर पर केहू औरी बा। ये वीडियो में हम तारा लोग के बतावे ला बने। सबसे पहल का बात ई जान लो कि धुरंधर भैया के तो कहीं नाम निशान नहीं है। एगो गाना सुन ले बोलो, हनी सिंह के तो सब केहू जानत हुई। हनी सिंह के एगो गाना आई रुए काला स्टार, सब केहू को पता हुई। इतना धूम मचैले रुए हनी सिंह के हमरा लगता है वही गाना से कम बैक हो गए। उ गाना ये बेरा 2 नंबर पर बा। हमरा भोजपुरी के एगो स्टार ओ गाना के पिछाड़ देले बा। बता दी भैया कि भोजपुरी के स्टार के नाम है नीलकमल सिंह। नीलकमल सिंह भाई, नीलकमल सिंह के बड़ा जलवा बा, बहुत बेहतरीन, एक तरफा बाजे वाला बिना विवाद के। ये बेरा अगर भारत में नंबर 1 के बात कर जाऊँ तो बेरा भारत में नंबर 1 बड़ा नीलकमल सिंह। गाना बता दी बात पर कहमी है कि पवन खेसारी को रेल के आगे हुए नीलकमल सिंह ना। में पवन सिंह के नाम ना, पवन सिंह अलगे बड़न। पवन सिंह भैया पवन सिंह अलगे बाड़े, लेकिन इनका लोग छोट हो के बिना विवाद के लड़का वो जगह पर गइल बा, सपोर्ट भी कइल। अरे पवन सिंह को गुरु मानते हैं ना, पवन सिंह के गुरु मानते हैं। पवन सिंह के बात रेल के इनका लोग के गइल बा, दोनों जना काम कहे। देखो ए बार भारत में नंबर 1 बड़ा ना, हनी सिंह के पिछाड़ के ए बार भारत में सबसे नंबर 1 पर। गाना के अगर बात कल जाओ तो गाना के नाम है पगली देखावे अगरबत्ती। तो सबसे पहले राजन सिंह मुकुट भैया, हम बड़ा तहार वीडियो देखे नहीं, बड़ा हमरा अच्छा लगेला, तो तुम कम से कम रिसर्च करो अच्छा से। ये बेरा ट्रेंडिंग कब बदल सकेला हम जानता नहीं कि तू बनैले बेरा से 5-6 घंटा पहले चाहे 7 घंटा पहले, तो ट्रेंडिंग बदल सकेला, लेकिन काल के जौन चाट आइल बा वो आज तक ले ना बदल सकेला। चाट महाराज अतवार के नु आवेला जी, तो तू के आके कह दिला कि नंबर 1 पर भारत में नंबर 1 अगर बात कल जाओ तो भोजपुरी के स्टार बड़न उ हवन नीलकमल सिंह। बाकी पर तारा लोग का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। पवन सिंह बाकी अगर केहू गाना ना सुन ले होके पावर स्टार पवन सिंह के, तो जाके एकदम सुनला के जरूरत बा। हम ये कहे वाला नहीं है कि पवन सिंह के जलवा एकदम बरकरार बा। पवन सिंह तो नंबर 1 पर को हाली जाके आ गइल बड़न। एक बड़का पवन सिंह खातिर कोनो उपलब्धि नहीं है, लेकिन बड़का उपलब्धि ओकरा खातिर बा जे मेरा नंबर 1 पर बा, ठीक बा। यही काम करत रहियन तो एकदम यही बवाल मचैले रहा, सब के उससे विवाद से हट के एकदम भोजपुरी में एगो अच्छा काम करे वाला, अच्छा नाम करे वाला नीलकमल सिंह। बाकी तारा लोग का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर।